ओ मालिक हमका पराठा सब्जी बना के ले आओ, हमका खाए खाए। ओ मालिक हमरे लिए कटहल सब्जी बना लाओ, रोटी खाए खाए। ओ मालिक हमरे भूख लगी है, कहाँ चले गए हो, हमका खाना देवा के। ओ मालिक हमका रसिया और खाए खाए, बनाए लाओ जल्दी से। ओ मालिक हमरे लिए चैन बनवा दो, हमका चैन पहने खाए। ओ मालिक हमरे लिए कोका कोला ले आओ, हम पीबे। ओ मालिक हमरे लिए सेवई बना लाओ, हमका सेवई खाए खाए। ओ मालिक हमका संतरा खाए खाए, हमरे लिए संतरा ले आओ। ओ मालिक हमरे लिए भुट्टा ले आओ, हमका भुट्टा खाए खाए। ओ मालिक हमका बर्फ का गोला खाए खाए, ले आओ जल्दी से बनवाए के। ओ मालिक हमका आइसक्रीम खाए खाए, ले आओ जल्दी से। ओ मालिक हमका रसगुल्ला खाए खाए, ले आओ जल्दी से, खाना है। ओ मालिक हमका पकौड़ी खाए खाए, चाहे वो पकौड़ी ले आओ, हम खइबे। ओ मालिक हमरे लिए दही जलेबी ले आओ, हमका खाए खाए। ओ मालिक हमरे खोपड़िया में जुकाम पकड़े है। मेरी वीडियो अच्छी लगे तो लाइक कमेंट शेयर करिए, चैनल को सब्सक्राइब करिए। बाय बाय।